हमारा घर में 80 बरस के माँ निर्धाई है। माँ के नैन के ज्वेता ढे हो गई। माँ के सरबान नहीं सुनई छई। माँ के शरीर के चाम घोके छगलई। माँ के बुढ़ारी उमर लई। हमार बुढ़िया में पोपी नगरी में धेघनी के यास से चलई। समाज हमार बुढ़िया में पोपी नगरी में धेघनी के आस से चलई। माँ के बेटा रही है। पोपी नगरी में हम क्या दली जाय छियै। एक बेटा माय के रही है पोपी नगरी में हमहू कदली जाय छियै। हमर माय के सब समाज देखबै जे हमरा माय के कोनो चीज के दिक्कत नहीं होय के चाहिए। माय के जो कोनो चीज के कमी होइते माँ हमार पोपी नगरी में कानतई। यो समाज भगवान यो। माँ के जो कोनो चीज के कमी होता है तब माँ हमार पोपी नगरी में कान भगवान सेरा जाई। बाबा यौना जाई। बेटा एहो के दली गेले हो। आय हो परमात्मा ओ समाज बाबा देने के लई पोपी मैयो के ओ बाबा
जब ये हो बेटा ए वो समाज बाबराना जाओ बेटा ए हो के दूली के गेले ओ समा जय बाबा दुख देन के लई मैया के पौपी हो नगरी में ज्योति बाबा सब समाज के कहे भगवान ओ समाज भगवान माई के जो कोनो चीज के कमी होता है माँ हमार पोपी नगरी नंदानतई जे राजा बेटा हमार केदली गलई हमारा पोपी में दुख देने छे गेलै समाज भगवान श्रोतवंतु माई का कोनो चीज के कमी नहीं होबे देबई माई के बेटा के समान सो समाज मानवई कोनो चीज के कमी हमरा बुढ़िया में आज नहीं होबे दे माँ के यसी बड़ा सम्मान पोपी नगरी में बीत रहलैया 12 बरस के दली में समय बीतई प्यारान बे बरस पुरैया ए प्यारान बे बरस के भीतर अगार हमार जन्मदाता बुढ़िया समाज बाबू यो दिनांक दोष
पोपी नगरी में प्राण क्या गवा देतई के हो नहीं हमारा माया आग में जलई बई नहीं हमार माया पानी में भसई नहीं हमार बुढ़िया प्याके मिट्टी में दफन करबई नहीं हमार बुढ़िया प्याके छोट बड़ा जाति के हाथ धरई समाज समाज बाबू माय जब मर जेते तब माय कन्या आग में जलेबा नहीं पानी में फसेबे नहीं माय के मिट्टी में दफनेबा नहीं हमरा बुढ़िया प्यार कोनो छोट बड़न जात के हाथ धरेबा ज्योति बाबा समाज के जग है नहीं माय के आग में जलेबे नहीं पानी में फसेबे और नहीं छोट बड़न जात के हाथ धरे हमारा बुढ़िया मैं जैते माय के पोपी नगरी में जोएगा क्या 2-4 दिन लागबे कोई समाज पोपी के कुशाल कदली में जाके कहबे वही समाज जो पोपी के कुशल कदली में जाकर कहबे रे जतिया जे जन्मदाता म्यान बना पालन पोषण कइलका जान पर पैसा के कुआ बनाए खिलैलका ओई बुढ़िया मैं तोर पोपी नगरी में मर गेलो ज्योति बाबा कहे हे समाज भगवान हे समाज भगवान बाबा यो पोपी के कुशाला यो समाज